आज है खिचड़ी के दिन। खिचड़ी के दिन है हमनी के यहाँ मिनिमम 3 तरह के सब्जी बनेला। आलू गोभी मटर टमाटर के एगो सब्जी बनेला। कोहड़ा के सब्जी तो एकदम बनबे करेला। कहल जाला कि कोहड़ा के सब्जी खइला से सारा साल बढ़िया बीतेला, कोनो तरह के शरीर में इन्फेक्शन ना होला, प्रॉब्लम ना होला, खास करके स्किन इन्फेक्शन कहल जाला ना होला। और बैगन के चोखा जरूर बनेला। तो हम ले बानी बैगन, एक कोहड़ा के छोटा छोटा काट ले बानी। कोहड़ा एकदम सॉफ्ट रहल हटे, एकर छिलका भी बहुत नरम रहला, ए खातिर छिलका सहित हम कोहड़ा काट के रख ले बानी। आ कोहड़ा की सब्जी पहले बनाए ओकरा खातिर फ़ोरन जला ले बानी। 5 फ़ोरन, तेज पत्ता और सूखा मिर्चा के छौंक लगा के ये सब्जी बन के तैयार हो जाई। इमें कोनो मसाला ना डलेला, लेकिन बहुत बढ़िया बनेला। पता ना संक्रांति के दिन के एकर नियम है, चलते इतना बढ़िया बनेला। बाकी दिन ऐसा बनावल जाओ तो इतना सिंपल सब्जी इतना बढ़िया ना बन के तैयार होखेला। एकरा में थोड़ा सा हल्दी नमक डाल के ढक देव। एकरा के ढकल जरूरी बा कि नमक डालला से बहुत जल्दी पानी छोड़ देला, ओकरे पानी में ही पक के तैयार हो जाला। इधर बैगन के काट लेब। बीच से काट लेला से ये होला कि बैगन दिखाई भी दे देवेला ही कोनो तरह के एकरा में कीड़ा वेड़ा नइखे, सड़ल नइखे, और बढ़िया से सेका भी जाला। 2 टुकड़ा करके एकरा में थोड़ा सा तेल लगा दे। तेल एक खातिर लगावल जरूरी रहेला कि छिलका बहुत आराम से एकर निकल जाला। अगर बिना तेल के एकरा के पका ले हल जाओ तो छिलका उतारे में बहुत सारा पल्प बर्बाद हो जाला। जब भी रउआ लोग बैगन पकाए तेल जरूर लगा दे। हम एगो जाली वाला ले बनी, यही पर हम बैगन टमाटर जौन भी पकावे के रहेला या सेके के रहेला तब पर सेके नहीं, बहुत आराम से एकरा पर सेका जाला। एकरा के उलट पलट के बढ़िया से सेक लेवे के बाटे। बैगन थोड़ा बड़ा बा, ये चलते थोड़ा सा बाहर हो जाता है, ये चलते एकरा के बढ़िया से उलट पलट के पकावे के होई। इधर सब्जी भी हमार पकल शुरू हो गई बा। थोड़ा सा सब्जी के चला लेब। सब्जी आधा पक चुकल बा, ओकरा के थोड़ा सा और ढक देब। अब बैगन भी पकल शुरू हो गई बा, आधा से ज़्यादा पक चुकल बाटे। एकरा के थोड़ा सा खड़ा करके पीछे वाला भाग के पका ले। अब बैगन पक के एकदम तैयार हो गई बा, गैस के बंद कर देले बानी। चलिए अब सब्जी देख ले हल जाओ। सब्जियों लगभग पक चुकल बा। अब थोड़ा सा डालब में गुड़। गुड़ ए खातिर डालल जाला कि थोड़ा सा मिठास आवे। गुड़ पिघले तक बढ़िया से चला लेब। ज़रूरत हुई तो थोड़ा सा के और ढक देब ताकि गुड़ बढ़िया से सब्जी में मिक्स हो जाए। अब ऊपर से डालब में काटल अदरक, बढ़िया से चला के ये अदरक के डाल दे। हम डालब धनिया पत्ता और थोड़ा सा नींबू के रस। एकदम खट्टा मीठा हमार कोहड़ा के सब्जी बनके तैयार हो चुकल बाटे। दही चिवड़ा के साथे सर्व करे खातिर। तो रउआ लोग हमारा वीडियो के कहाँ कहाँ से देखेनी कमेंट्स में बताएब। अगर चैनल पे पहली बार आइल बानी तो चैनल के सब्सक्राइब कर लेब। बैगन भी तैयार हो चुकल बा। बैगन के थोड़ा सा नहला देतानी, नहावल जरूरी बा कि छिलका उतर जाए आराम से। एकरा के बढ़िया से मैश कर लेवे के बाद में थोड़ा सा कटल अदरक, थोड़ा लहसुन, थोड़ा हरी मिर्च और थोड़ा सा धनिया पत्ता, सरसों तेल और नमक डाल के बढ़िया से मिला ले। ये चोखा बन के इतना बढ़िया खुशबू आवता कि एकदम खुशबू से ही मन खुश हो जाता है एकदम। अब आलू गोभी के सब्जी बनावे खातिर तेल डाल दे। बहुत सिंपल वाला सब्जी बनावता, नहीं बहुत ज़्यादा एकरा में कोनो मसाला या बहुत तेल नइखे डाले के। थोड़ा सा फ़ोरन डाल देले बानी। फ़ोरन जब चटक जाई तो गोभी डाल देब। गोभी के चला चला के फ्राई करे के बाद आलू भी डाल देले बानी। थोड़ा सा ढक देहब। ढकला से का होला कि बहुत जल्दी पक जाला। ई नौका आलू ह, पके में ज़्यादा टाइम ना लगेला। अब डाल देब में अदरक लहसुन हरी मिर्च के कूट के डलले बानी। थोड़ा सा हल्दी पाउडर डालब, थोड़ा सा धनिया जीरा पाउडर डालब, थोड़ा सा कश्मीरी लाल मिर्च पाउडर डाल देहब। डाल के बढ़िया से सब्जी में मिक्स कर लेब। अब थोड़ा सा और ढक देवे करा के थोड़ा सा पानी डाल के, ताकि मसाला भी फ्राई हो जाए और सब्जी भी पक जाए। अब खोल के थोड़ा सा चला ले। देखिए एकदम बढ़िया सब्जी फ्राई हो चुकल बा। आलू और गोभी पक भी गईल बा। अब एकरा में डाल देब टमाटर और मटर। मटर टमाटर बाद में डालब, काहे कि टमाटर डालला से कभी कभी का होला कि आलू अगर कच्चा बा तब पके में बहुत टाइम लग जाला। थोड़ा सा किचन किंग मसाला डाल देनी। सब्जी हमार बिल्कुल बन के तैयार हो गईल बाटे। थोड़ा सा और एकरा के ढकब ताकि बढ़िया से मसाला और सब्जी एक साथ पूरा मैश हो जाए।
सब्जी हमार बन के तैयार हो गईल बा। अब डालब धनिया पत्ता। तो रउआ लोग बनाई खाई और हमरा के कमेंट्स में बताई रउआ लोग के कैसन बनल बा। ये संक्रांति पर दही चिवड़ा के साथे आलू गोभी के सब्जी, बैगन के चोखा और कोहड़ा के सब्जी बनाई लोगन और एंजॉय करी अपना परिवार के साथे। फिर मिलल जाई एगो और नया रेसिपी के साथे। थैंक यू।